आके देख ले, देखा तड़ी कितना प्यार बेटा कि ऊ ओकरा के खिया दे, ऊ ओकरा के। बाप रे बाप, हम तो मांगत है कुछ नहीं खिया। झूठ मुसग्गा भी लेखा भइल बिया। आय झीली के झीली समोसा खातिया, छानल चीज खाती है, ऐसा पसरतिया। हां त लतीनिया रहुआ त नहीं देखल के यही तरह बानी अपना के देखि ना। अरे हम तो संतोष से खइले बानी। अरे हमारे के ना देते रे भड़ुआ है, बहिनिया के देते रे, मेरा मौजा बहिनिया के देते जी बताई ना तनी। हमारा घर में एकदम नटंकी ना चली, ठीक बा ना? लेके जाओ बना नैहर, नैहर लिया के जाओ, वही जा करैया बना। देखी मम्मी जी तो खानदानी चलेला, ठीक बा ना? वो निये के पसंद है, हमारा के कोई पसंद नहीं के। रानी वरी के नु हमार मरद करता कमा के खियावत, हमार सेवा टहल करता त देख के सवातिया जरत ऐसा ओ जरत वो सही जर जइया सब कनी के कबो, लेकिन सिराई ना हमार तो मरद लेकिन करबे करे। सोचत ऐसा कि जैसन बानी जानू ओइसने एकर मर्दो हो जाओ, सिखा पढ़ा के सोचत ऐसा के पक्का कर दही त हमार मरद नु केहू के सिखावला में ना आवेला। हम जौन को हम नु तवने हमार मरद करेला, उ हम न जानतनी कि हमार मर्द हमरा से कितना प्यार करेला। आय ओकने के का जानत ऐसा। अब ना जब ना घर में होके के तवन होता वैसन त गांव देहात में कबो ना भइल। तो का हमारा जाई कभी चपत के धरे के ना, तो तू ओकरा से कर धद उठ देले बिया, डफन ना फेकले बिया। आय के उहे चपत के रखिया चाहे हमनी के रखे के, मर्द के बना त ले ले बिया गुलाम एकदम से ने। ऐसन कुल हमारे भाई में गलती बटे, ई अगर ऐसा ना रहतन त ओकर बेवत बटे दिन बटे के करवा दे कोनो काम। हमारा नहीं के बुझात ना आ कि हमरा के जिए दिह सकी ना जिए दिह सही में हर मौगा हमारा के एक लोटा पानी ना देवेला, ओकर माई जीवन जीवन कहते तेवन तेवन करत आटे। हां त कुछ खियौले भी तबे ना कहा जा त केंगा मुंह घुमा के चल दे से। आयो मेहरारू का लुगावा धोतन त ठीक लागत रे, ला शरम हइए नहीं के घोर के कुल पी गइल। बतावा है एगो लड़की नहीं खे चपतले हो रजाई, हैं कहे कि खोल लगा के चपत के अपना बाक्सावा में धर दी। ओहे तो वैसे पत के अब हमार हित ना तारे त हम निकाल दी, तब हम ही चपत के रखम ना। हैं खाए भगवान हसन दुश्मन ना धोखे ओकरो के ऐसन भौजाई मत दिह एकदम से ने औजा के। उ तयान के जन्मल बिया, ई नतिया त हमार जन्मल ह, एकरा त सोचे के चाही भड़ुआ के। हैं पूछो कहला पे जाय दे एगो लइका बाटे दुलर। देख पूजा तोरा के हम कहतनी तू निमन रहन बुद्धि सीख, ठीक ना? ए गौवा लेखा मत समझ के गौवा में कहीं से उड़हर के आवत रही से त उहनी के गुजारा हो जाता टे, आ हे गौवा के त लइके कतनो क के जात रही से त उहनी के फाटे लागत। एगो त हमरा भाई जोग नहीं के, हमरा भाई कितना सुख है आया गल बिछ छुन्नर रियल मुंह ले। अरे हम का जाने, हम कनी के ज्यादा छोटे न बिया, कहे ओकर माई की बढ़ी बढ़ी का बढ़ी, कहे के चाही कि नाटुर बिया। हां पहले नंबर तो ओकर माई झूठी बिया, झूठे लगा के गिरल बना करे ऊपर इतना ओकर कहल करत ना कुछ नहीं के गोल मोटर रहन कनी के सुगर सागर बिया। का जाने हमर पति देव प्यारा से कहां गइलन। ए जी सुना का याद कर तो बाहर ला सुना था ऐसा ना आवाज बोलत हो तो सुने ना बहुत बुढ़वा दुखाता जी हार। ए जी अम्मा लगे तू ऐसा जिद कर देलू कि नैहर भागो भागो, सुनी तू ना। सेवा हमारा से कराओ तो लो। सुनी ना आपके मम्मी जानदनी हाँ। आपके बहिनी आता ना हमरा बारे में चुगली बतियावत ऐसन इतना शिकायत नु कि हमार लड़का हमरे के जन्म वाला आज तक ले एक गिलास पानी ना देलक। बताई इतने दिमाग से सोची एक गिलास लड़का पानी ना देलस तो मौगी नु रोवा के जीवन भर काम दे के महतरिया दी ना माई आज भी है त काल मर जाई। तब हमारे माई देख जन्म के संगाती कुल से करम के संगाती मेहरारू ना, रहे उ तो बात बटले बा, लेकिन बानो बुढ़ा अम्मा लगे तू हमार सेवा करबू हम तुहार करब, जीवन हिंगने बीतत रही। दूसरा से का मतलब बा कि मेहर मौगा बा कि का बा, अपन अपन जिंदगी बितावे के बाटे। तब का सुनी ना और के केहू के बात में नहीं कियावे के ना केहू के अरे ना सुना तोहरा बात में हम आई लेकिन केहू बात में नहीं आ सुना जौन बा ना श्याम सुंदरा ओकरी बात में तो हम कबो ना आई, ठीक बा ना मत आई। हां उ तो और सब करत रहेलन जननी श्याम सुंदर। तब का जानता अरे छोड़ा यार दूसरे के बात काहे ना लेलू हो, छोड़ा तार हम ला जाई काहे जी हमार मरद जवन मन करता जवन करवाई चाहे दो गोड़ अच्छा दबाई चाहे बर्तन में अब जबाई। सुना ना माई के सामने और ना बहन के सामने मत दबो है, ठीक बा? देख ले इहा हमरा से प्यार करे ना देखिए सा ना तो हमारा के बेइज्जत कर लगे सारे में हर अरे बाप रे एमे बेइज्जत के का बात रे जी तली बताई त अपन मेहरारू के सेवा रुआ करत नहीं कोनो दूसरा के जाता नहीं कोनो रखले बनी का रखने का रखले बनी ना ऐसा कोनो बात नहीं। तो तब अब सुना तब हम जाए एक बार कुछ ले ले आई। सुनी ना बताई का एबरा मुर्गा ले ले मन करता जाना नहीं आ मुर्गा ले ले आ
हमरा के एगो चाउमीन ठीक बा ले ठीक बा ठीक बा धनिया। अंडा रोल बनवा ले ठीक बेटा अच्छा ठीक बाटे ठीक बा हैं? ठीक है। देख कितना हमें मर्द बढ़िया बा कि केहू के सिखौला में हम मर्द कबो ना आवेला इतना तो हमें विश्वास बा कि हम मर्द हमरा के जिंदगी पार लगा दी सेवा कर आज उनकर दिन बा कि हम मोटाइल बनी चिकनाइल बनी को ये एगो काम कोनो हमर मर्द छू के ना करे देवेला देख बबुआ कहाँ बा मेहरारू के बात ना माना तो केकर मानब हो। मेहरारू ही सब कुछ है। अब माई को दिन का बिया माई आज बिया ना तकाल मर जाई बूढ़ पुरानिया भइल माई बिया खाली जन्म के अब मेहरारू जीवन के कोनो बात नहीं के अपन चलत रही यही जिंदगी। भैया करे आइए का करते रहो कहाँ है गाय गोरू भैंस के लेहाना ना खियावल जाला। तो का है जो बना ना सकेला कि आके धरा दे तो घर में सुत के राज करी खाली भैंस खा के मोटाई काहे अपना भाभी के बारे में ऐसा बोले भाभी के हमार तो धरा। मतलब कि जहर मार खिया दे तू बहन है रे बहिन ना है, ये ना दुश्मन बोलत है। रही हमारे तू घरे भाई हवा लगेला कि भाई हवा हमार माने कि तू का चाहत कि हम मेहरी का गुलाम हो गइल बनी। हाँ मेहरी का सेवा करत नहीं लुगा हो त कपड़ा हो त बर्तन हो त खाना कुल बना के त दरिया पर देत अल्ले त माई के बहन के ना कइले हो खबर होय देख त ना किरनी तू जेबी ना तो तू अपना मर्द के गुलाम बनैबी हम जाना तनी लेकिन कह मत मेहरारू के लुगा ना धरा, पीजब धरा। जन ल हरा नमत त हंसवा देला बड़ा पूरा गांव घर में आकि भाई मिलल बटे ऐसन कि मेहरारू के गुलाम भइल अरे किरनी देखा मार दब चबड़ावा से ठीक ना आलतू फालतू ना बोलल ना जाला धरे बाप कहतन काम से काम रखले पढ़ाई में ध्यान दे ठीक ना मार लगब तोरा हां हम पढ़ाई में ध्यान दिए तू मेहरारू के गुलामी में ध्यान दा के कुल बात में मैटर में तू काहे आवेली रे किरनी। तनी इतना प्यार कर ल बोला न रे ई बात को कि देखा तनी कि धरा देले ऊ काहे खातिन आ जाइयो आ जाइयो बुलावा यही अरे बात आ पर, जाइयो बुलावा। ना बोले हमार मन हम बुलाई कि ना हमार मन पालक हो मत जाई। बोलावा कर नमरे हाँ। त हंसवा देले बड़ा एकदम से ने आय देख तू ज्यादा बोलत रही एक दिन आई ना तोर बिया का तो? बिया करके भेज दे तोरा ओ जुकिया। का है भौजाई खातिर पहाड़ हो गइल तोहरा कपार पे पहाड़ हो गइल तू तो भाई ना हम हो चल भाग यहाँ से भाग भाग भाग। काट अब जनो भाग। तो निंदा घर छछूनर कहे कि आवा तारी भाई से इज्जत जतावे। ऐसन बहन हम कहीं देखल नहीं कि घर परिवार में अरे हमार मेहरारू हम सेवा करी दूसरा से का मतलब बटे। चला वैसे का बहन के बात के ना लेब लेकिन का करब मेहरारू का सेवा कल जरूरी होला और का। हो रे ओ मेहरारू के सेवा ना करबे त केकरा के करबे। अरे त माई हमारा बेर बियाह तो भइल बा त का करी। हाथवा टूट ही जाला लइका हवे ई सब ना बोले के चाह सेन बहिन भी इहे न देखाव तरसा त इहे न कमा जाके वो करी काहे बोलत है अपना बेटा के दोगला रे। काहे न बोले हैं? दोगला हैं दोगला ना बोली मेहर मऊ काहे की भणुआ मेहरारू के टंगरी में तेल लगाव तरा जेवन कहते जेवन कहत कर करो। जा कहत या होगे के तो होगा घर में ना कहत मौगड़ा कहीं की मौगड़ा भाई निमर है त हेंगन होखित उ त जवन नहर के देखल बे उ करत ओकर भौजाई वैसे ओकर भाई से करवावत होइया सा हैं हमारा घर में ई कुल ना चली ठीक ना खाली हमार मरद है जा नइखन तब ई नटंकी हो रहल बाटे जनते बिया के बुढ़िया गरिया या पटा जाई बुढ़ा रही त मर्द के पसर जाते जैसा लेकर बताओ कबे के वहाँ के भेजले बानी अभी तक से वहाँ के ना ओइ निका जाने का करत नहीं ई नहीं के चिंता नु के हाँ हमार मेहरारू खइले बिया के नहीं के खइले तो उनको हमार मौत चिंता ना लाओ तक अपन माई बहनिया के सिखौला में ना नुआ गुलन ये हमके शौक लागता कहिया मजा चल चल आराम कर धनिया अरे आगु माने हम कब गिरवा के इंतजार करत तारा खातिर अरे सिंघाड़ा लेके आइल बानी। हाँ तना सिंगड़ा लेके आइल बानी खा हाँ जोर तो जी गरम गरम बाटे गरम रही तबे ना ठंडाई तू। सही में हाँ, खा तू जितना खाए बा पहले तू रवा ले खा। ना तू अल्ली ना तन हाँ खा कितना हमसे प्यार करी ना जी अरे हाथ से सुनी ज्यादा आपके माई कुछ ना खिया गए। आके देख ले है देखा तनी कितना प्यार बटे कि ऊ करा के खिया दे ऊ करा के बाप रे बाप हम तो मांग रहे आय, कुछ नहीं खिया झूठ मुसग्गा भी लेखा भइल बिया आय झीली के झीली समोसा खातिया छानल चीज खाती ऐसा पसरतिया हाँ तो लती नियर रहुआ तो आय, नहीं देखो कि यही तरह बानी अपना के देखी ना अरे हम तो संतोष से खइले बानी अरे हमारे के ना देते रे भड़ुआ है बहिनिया के देते रे मेहर कहाँ मौगा। बहिनिया के देते आय, जी बताइए ना देखा- तनी हमारा घर में एकदम नटंकी ना चली ठीक बा ना लेके जाओ अपना हाँ, हाँ। नैहर लिया के जो वही कर रही है देखी मम्मी जी। तो खानदानी चलेला ठीक बा ना वो निये के पसंद है हमारा के कोई पसंद नहीं खे ना निकल जा मुनु हम नहीं खेता। 4 लाख रुपया जे गिनले बान आ नोटिया खा गुनी तो कहतू कि नहीं हरा लेके जा तो बाप देखला ही रहे त रहे त
लजा गले हां लजा तरे क्या अपनी माई के छोड़ के चल भड़ुआ है देखा झीली के लिया के समोसा मेहर के हाथ से धरावा तटे एगो बात सुनी हम मोर रानी घरे सुनी नहीं आय ए बुढ़ी का चल चल कर तू ऐसा ही गोल छौड़ा उड़ रही भी हमने के ना बुढ़ाई रे अरे बुढ़ी तू तो बुढ़ाई भी की लोग उल्टी करी तरी दही ना अच्छा ठीक बेटा अरे चल जब तोर लइका में सही नहीं खाता ओकरा में का दोषी बनावे सुनी ना हमने के बाहर चल चलो, ओजे बम्बई निमन चला निमन जो बाहर जो निमन बनाई है डोली है जो दादा ए जो बुढ़िया तू चल जेबी देख के जरते रह जा हां रे आवर रहने ने के कहा देखे तो दिया लेके कोई भाग हाँ। देखिए अरे तू बचा रहो रे तोर त खानदानी उ चलेला अरे भड़ुआ बा हमने के का अंगूठा रिगा बता रे जो अपनी माई के रिगा या अपनी सास ससुर के रिगा ये रे हम जन्नत के सूता वाला ऐसा होखी ना तो सौरिये में एकरा का नीमक का चटा के मुआ देती दो गाला में मर गई रही तो हैं समोसा चल गना सर अब भौल से हमें तनी एतु बनाई बा खाई ठीक बाटे ना अबे हमारे भगवान जीव जांगर देले बा हे भगवान हमार जीव जांगर ऐसा ही बनावा कि हम बनाई या खाई जा जैसा ने हमारा के डहकावा तारा जा वही तरह तोहनो लोग के लोग लइका होई त डहकाबू देखिया ना हमार लइकिया के तू अंगूठा देखा के गइला भड़ुआ चला